गाइस, आज हमरे जानबे मोर चैनल में 0 subscriber to 200 plus subscriber किरकम इतना जल्दी ग्रो होलै और इटा भी जानबे मैं की रकम से मोर चैनल स्टार्ट करली और की सोच के चैनल स्टार्ट करली। तो गाइस, जेरकम तोদের জানাল मैं একটা बहुत ही छोटा गांव से बिलोंग करिल और गांव में तो गाइस जानल इतना यूट्यूब के बारे में नहीं जानेन। तो रकम मैं भी रहे 2 महीना पीछे, 2 महीना आगे यार, 2 महीना आगे। तो मैं भी एरकम यूट्यूब के बारे में एकटाই सोचत रही जे यूट्यूब में खाली वीडियो देखें, गाना वीडियो देखें, मूवीज देखें, तार पीछे कॉमेडी वीडियोस देखें और new album video देखें, कवर सॉन्ग देखें, इतना ही जानत रही और यूट्यूब में खाली वीडियो के बारे में जानत रही। लेकिन कोनो दिन दिमाग में नहीं आए रहे जे मैं वीडियो अपलोड करे पारबो यूट्यूब में। तो एरकम वीडियो देखते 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 बहुत वीडियो देखते देखते तो एक दिन एक सजेस्टेड वीडियो देखली प्रेमजीत दाकेर। तो हुआ वो वीडियोटा देख के मुझे बहुत ही मोटिवेट हो गया, मोटिवेशनल वीडियो रकमे रहे और मुझे मोटिवेट निजे से लगल। तोদের की वीडियो देखे और मोटिवेट हुआल कि नहीं ओटा मुई नहीं जानिल। मुई निजे पर्सनली मोटिवेट होली वीडियोटा देख के तार उत्साहित देते हमनी को यूथ के कि तोहनी भी एरकम करे पारबा, तोहनी भी तोहनी के क्रिएटिविटी आदमी ठीक पहुंचाए पारबा। तो मोके लगला मुई भी वीडियो स्टार्ट करे पारबो, एरकम अपलोड करे पारबो शूट करके। तो गाइस, तो मुई भी একটা चैनल फॉर्म करली रिसेंटली 2 मास आगे, जेकर नाम लगे चेक आदिवासी इन्फॉर्मर। तो हुआ गाइस 0 सब्सक्राइबर है, 1-2 दिन तो व्यूज नहीं आते रहे तो एकदम डिमोटिवेट हो जाते रहे मैं। तो पीछे कितना दिन पीछे पूरा माने सब्सक्राइबर आदमी के जाने पारलेन। तो 0 सब्सक्राइबर से इतना जल्दी 2 मास भीतरे मोर 0 सब्सक्राइबर से 200 प्लस सब्सक्राइबर हो गए। तो राव सबके बहुत बहुत धन्यवाद देबो और इतना सारा प्यार देख लगिन राव सबके बहुत बहुत धन्यवाद, thank you. और एरकम सपोर्ट करते रहे, जल्दी सागे राव सबके सपोर्ट रही होले 1K subscriber बहुत ही जल्दी कंप्लीट हो जाए। तो thank you guys. ऊपर पीछे are एक जन व्यक्ति लगे सबसे बेसी thank you बोले चाहूँ व्यक्ति के, जेकर नाम लगे प्रेमजीत दा, जे कि मुके मोटिवेट कर लाई और वीडियो अपलोड करे के मोटिवेट दिलाए। उकर वजह से मैं आज यूट्यूब में वीडियो अपलोड करो थे। तो मैं बोले चाहूँ प्रेमजीत दा तो मोर इंस्पिरेशन लगे और मोटिवेटर लगे, तो वजह से मैं आज मोटिवेट होके यूट्यूब में वीडियो अपलोड करो। तो thank you Premjit दा, बहुत हार्दिक दिल से धन्यवाद देता हूँ प्रेमजीत दा के, thank you Premjit दा। और गाइस, मोर खाली चैनल के प्यार नहीं देवा और जितना आदिवासी यूट्यूबर एखान अपकमिंग ग्रो होते न्यू बिगिनर्स गुला के भी सपोर्ट करबा और तोहनी भी YouTube channel create करे पारबा, निजर क्रिएटिविटी आदमी ठिन पहुंचाए पारबा। और जखन हमनी एक जन डेवलप हो बोले हमनी के जाइत भी निजे से डेवलप होई बोल के मैं आशा करन। तो इतना ही बोलबो आज के जন্য इतना काफी है। मिलते हैं किसी बेलेग वीडियो में, सेकंड तक ले बाय।